भल कहीं कोनो दिनवा में बाकी अरे कमर में बोमर अरे कमर में बोमर उठावे बोलो मुआ आज हो जाड़ा के दिनवा तैयारी चाहिए राजा जी तो बहे पछुआ सान सोन भीतरी हाड़ छेदेला देह में लेला दोलो दोली नस नस बेधेला अरे देह में लेला दोलो दोली नस नस बेधेला बहे पछुआ सन सन तो भीतरी हाड़ छेदेला देह में लेला दल दली नसे नस बेधेला अरे करबो जे के और ले ली और मार दी पाला मसीना में करबो जे के और ले ली और मार दी पाला अरे करबो जे के और ले ली और मार दी पाला मसीना में कमर में बमर अरे कमर में बमर उठावे बोलो मुआ आज हो जाड़ा के दिनवा मुड़ बनाइली हो जा चदरा में यादरा बनाइली हो जा चदरा में यादरा तो मिलल लो चदरा में कमर में बमर उठावे बोलो मुआ अभी अभी संगीत प्रेमी लयदार भोजपुरी में कहल जाला बड़े भैया भोला बाबा के माध्यम से हमरा खाली मिली तो दुख रही बाकी दोनों जनी के मिलन वही समय पर तो मेहनत करे से पीछे ना हटे के चाहिए ये जीवन में याद रखे और अतिया कहते के राजा जी जड़वा भागी कैसे तो जबले टंगरी में तो जबले टंगरी में रवल ना होई हम हाथ खड़ा कर दिल बानी सर
तो जबले टोंगरी में रोवल ना होई तबले जबले टोंगरी में रोवल ना होई तबले तबले जखमी जीते दर जड़ भगवल ना होई अरे आ जाई माजा आवेला माजा जब गोलू राजा सट के सुतावे लो सीनावा में केहू गाई तबे दिए केहू बैठियो के जे बैठ के सुनत हो केहू भाई हो के तो करे के देवे के चाहिए आ जा भैया तनी आ जा यहाँ के कुछ अब रवाई बभिए नु अरे आवे लमाजा जब गोलू राजा सट के सुतावे लो सीनावा में बाकी कमर में बमर अरे कमर में बमर उठावे बोलो मुआ आ जई हो जाड़ा